गोमते नमस्वरत्वमयक्मया भूजा नमस्ते अश्वायुधाय नासकाय नमे भुवाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव नन्मने भरते तन्मनो हेति रत्मां रुणत्वभिस्तदः अदोय इदुत्यस्तभारे अस्मन्नितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मुक्तनिधयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमहादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्येदिशान्तवतये नमो नमः। वृक्षेभ्यो हरिकेतेभ्यः पशूनां पतये नमो नमः। तस्मिञ्जराय द्विधीमदेवतीनां पतये नमो नमः। वपुषाय दिव्यादिने अन्नानां पतये नमो नमः। हरिकेशायोपवीतिने ते नमो नमः। रुद्राय तथा विनेत्यानां पतये नमो नमः। सूताय हंसाय वनानां पतये नमो नमः। रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमः। अन्त्रिदेवानिजाय कक्षाणां पतये नमो नमः। भुवन्तये वारिवस्फुताय औषधीनां पतये नमो नमः। उच्चैर्घोषाय प्रलयते पत्नीनां पतये नमो नमः। कृष्णभीताय धावते सत्त्वनां पतये नमः। नमस्काराय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः। रघुभाय निशङ्किने सेनानां पतये नमो नमः। निशङ्किन इषद्मते तस्कराणां पतये नमो नमः। वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमः। जनः ॐ तत्संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञवतये दैवीरे स्वस्तिरस्तु नः। ॐ मङ्गलाशासनपदैर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैः आचार्यैस्तत्कृतायास्तु मङ्गलम्। మంగళాస్నానం తైలాభ్యంగన స్నానం సమర్పయామి. తైలాభ్యంగన స్నానానంతరం నమక చమక పఠన పూర్వకం సమస్తాభిషేకం కరిష్యే. ఆదౌ నమక పారాయణం. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. నమస్తే రుద్రమన్యవహుతో ఇషభే నమః. నమస్తే అస్వదన్వయే బాహుభ్యాముదతే నమః. యాత ఇషశ్చివతమా